शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। शिव अष्टोत्तर शतनामावली। ॐ शिवाय नमः। कल्याण स्वरूप भगवान शिवं को मोर नमस्कार। ॐ महेश्वराय नमः। ईश्वरंक ईश्वर महेश्वरंक मोर नमस्कार। ॐ शंभवे नमः। आनंद स्वरूप भगवान शंभुंकु मोर नमस्कार। ॐ पिनाकिने नमः। पिनाक धनु धारण करिथिबा प्रभु पिनाकिंकु मोर नमस्कार। ॐ शशिशेखराय नमः। शिरे चंद्र धारण करिथिबा भगवान शशिशेखरंकु मोर नमस्कार। ॐ वामदेवाय नमः। समस्त शुभ और मंगलदायक भगवान वामदेवंकु मोर नमस्कार। ॐ विरूपाक्षाय नमः। अनंत रूपी भगवान विरूपाक्षंकु मोर नमस्कार। ॐ कपर्दीने नमः। जटाधारी भगवान कपर्दींकु मोर नमस्कार। ॐ नीललोहिताय नमः। प्रातःकालीन सूर्य परी नील और लाल वर्ण प्रभु नीललोहितंकु मोर नमस्कार। ॐ शंकराय नमः। समस्त कल्याणकारी भगवान शंकरंकु मोर नमस्कार। ॐ शूलपानाय नमः। हाथरे त्रिशूल धारण करिथिबा भगवान शूलपाणींकु मोर नमस्कार। ॐ खट्वांगिने नमः। दिव्य कुंडल धारण करिथिबा भगवान खट्वांगंकु मोर नमस्कार। ॐ विष्णुवल्लभाय नमः। भगवान विष्णुंक अति प्रिय प्रभु विष्णुवल्लभंकु मोर नमस्कार। ॐ शीपिविष्टाय नमः। ज्योतिर्मय भगवान शीपिविष्टंकु मोर नमस्कार। ॐ अंबिकानाथाय नमः। देवी अंबिकांक स्वामी प्रभु अंबिकानाथंकु मोर नमस्कार। ॐ श्रीकंठाय नमः। शोभामय कंठधारी भगवान श्रीकंठंकु मोर नमस्कार। ॐ भक्तवत्सलाय नमः। सद्यजात बाछुरी को स्नेह कला भली भक्तों को स्नेह करुथिबा प्रभु भक्तवत्सलंकु मोर नमस्कार। ॐ भवाय नमः। जी स्वयं सृष्टिर अस्तित्व सेही भगवान भवंकु मोर नमस्कार। ॐ सर्वाय नमः। सर्वव्याप्त भगवान सर्वंकु मोर नमस्कार। ॐ त्रिलोकेशाय नमः। तीन लोकर स्वामी भगवान त्रिलोकेशंकु मोर नमस्कार। ॐ शीतिकंठाय नमः। आत्मा स्वरूप जहांकर घन नील कंठ देश सेही शीतिकंठंकु मोर नमस्कार। ॐ शिवप्रियाय नमः। माता शक्तिंक अति प्रिय प्रभु शिवप्रियंकु मोर नमस्कार। ॐ उग्राय नमः। अद्भुत और उग्र रूप धारणकारी भगवान उग्रंकु मोर नमस्कार। ॐ
କପାଲିନେ ନମଃ। ମାନବ କପାଳରେ ତିଆରି ଯାହାଙ୍କ ଭିକ୍ଷା ପାତ୍ର ସେହି କପାଳୀଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ କାମରାୟ ନମଃ। ସମସ୍ତ କାମନାଙ୍କୁ ବଶ କରି କାମଦେବଙ୍କୁ ଭସ୍ମ କରିଥିବା ଭଗବାନ କାମାରୀଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ଅନ୍ଧକାସୁର ସୁଦନାୟ ନମଃ। ଅନ୍ଧକ ଦୈତ୍ୟର ସଂହାରକାରୀ ଅନ୍ଧକାସୁର ସୁଦନଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ଗଙ୍ଗାଧରାୟ ନମଃ। ଗଙ୍ଗାକୁ ଜଟାରେ ଧାରଣ କରିଥିବା ପ୍ରଭୁ ଗଙ୍ଗାଧରଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ଲଲାଟାକ୍ଷାୟ ନମଃ। କପାଳରେ ତୃତୀୟ ନୟନଧାରୀ ଭଗବାନ ଲଲାଟାକ୍ଷଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ କାଳକାଳାୟ ନମଃ। କାଳର କାଳ ଭଗବାନ ମହାକାଳଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ କୃପାନିଧ୍ୟାୟ ନମଃ। କରୁଣାର ଯିଏ ସାଗର ସେହି ଭଗବାନ କୃପାନିଧିଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ଭୀମାୟ ନମଃ। ସର୍ବଶକ୍ତିମାନ ଭଗବାନ ଭୀମଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ପରଶୁହସ୍ତାୟ ନମଃ। ହସ୍ତରେ ଫାର୍ସା ଧାରଣକାରୀ ଭଗବାନ ପରଶୁହସ୍ତଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ମୃଗପାଣାୟ ନମଃ। ବନ୍ୟ ଜୀବନର ସୁରକ୍ଷାକାରୀ ହସ୍ତରେ ମୃଗ ଧାରଣ କରିଥିବା ପ୍ରଭୁ ମୃଗପାଣିଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ଜଟାଧରାୟ ନମଃ। ଶିରରେ ଜଟା ଧାରଣ କରିଥିବା ଜଟାଧାରୀଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ କୈଳାସବାସୀନେ ନମଃ। କୈଳାସରେ ବାସ କରୁଥିବା ଭଗବାନ କୈଳାସବାସୀଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ କବଚିନେ ନମଃ। କବଚ ଧାରଣ କରିଥିବା ଭଗବାନ କବଚୀଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ କଠୋରାୟ ନମଃ। ସମସ୍ତ ବିକାଶର କାରଣ ଭଗବାନ କଠୋରାଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ତ୍ରିପୁରାନ୍ତକାୟ ନମଃ। ତ୍ରିପୁରାସୁରର ବିନାଶକାରୀ ଭଗବାନ ତ୍ରିପୁରାନ୍ତଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ବୃଷଙ୍କାୟ ନମଃ। ବୃଷଚିହ୍ନ ଧ୍ୱଜା ଧାରଣକାରୀ ଭଗବାନ ବୃଷାଙ୍କଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ବୃଷଭାରୂଢ଼ାୟ ନମଃ। ବୃଷଭ ଯାହାଙ୍କ ବାହନ ସେହି ବୃଷଭାରୂଢ଼ଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ଭସ୍ମଧୂଳିତ ବିଗ୍ରହାୟ ନମଃ। ଭସ୍ମ ଧାରଣକାରୀ ଭଗବାନ ଭସ୍ମୋଦ୍ଧୂଳିତଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ଶ୍ୟାମପ୍ରିୟାୟ ନମଃ। ସାମବେଦକୁ ଭଲ ପାଉଥିବା ଭଗବାନ ଶ୍ୟାମପ୍ରିୟଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ଈଶ୍ୱରମୟାୟ ନମଃ। ଦିବ୍ୟ ଧ୍ୱନିରେ ବାସ କରୁଥିବା ପ୍ରଭୁ ସ୍ୱରମୟଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ତ୍ରୟୀମୂର୍ତ୍ତୟେ ନମଃ। ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ଶିବ ତିନି ରୂପରେ ପ୍ରକଟ ହେଉଥିବା ତ୍ରୟୀମୂର୍ତ୍ତିଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ଅନିଶ୍ୱରାୟ ନମଃ। ଯିଏ ସମସ୍ତ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ସେହି ପ୍ରଭୁ ଅନିଶ୍ୱରଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ସର୍ବଜ୍ଞାୟ ନମଃ। ସମସ୍ତ ଜ୍ଞାନର ଅଧୀଶ୍ୱର ଭଗବାନ ସର୍ବଜ୍ଞଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓଁ ପରମାତ୍ମନେ ନମଃ। ସମସ୍ତ ଆତ୍ମା ଯାହାଙ୍କଠାରୁ ଉଦ୍ଭବ
ସେହି ଭଗବାନ ପରମାତ୍ମାଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ସୋମ ସୂର୍ଯ୍ୟାଗ୍ନି ଲୋଚନାୟ ନମଃ। ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଓ ଅଗ୍ନି ରୂପୀ ଯାହାଙ୍କର ଚକ୍ଷୁ ସେହି ସୋମ ସୂର୍ଯ୍ୟାଗ୍ନି ଲୋଚନଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ହବିଷେ ନମଃ। ଯିଏ ଘୃତହବ୍ୟ ଗ୍ରହଣ କରନ୍ତି ସେହି ହବିଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ଯଜ୍ଞମୟାୟ ନମଃ। ଯିଏ ସମସ୍ତ ତ୍ୟାଗ ବା ଯଜ୍ଞର ସ୍ୱରୂପ ସେହି ଯଜ୍ଞମୟ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ସୋମାୟ ନମଃ। ରହସ୍ୟମୟ ଚନ୍ଦ୍ରକିରଣ ପରି ଯିଏ ଶୋଭାବନ୍ତ ସେହି ସୋମଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ। ଓಂ ପଞ୍ଚବକ୍ତ୍ରାୟ ନମଃ। ପାଞ୍ଚମୁଖଧାରୀ ଭଗବାନ ପଞ୍ଚବକ୍ତ୍ରଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ସଦାଶିବାୟ ନମଃ। ନିତ୍ୟ କଲ୍ୟାଣ ରୂପୀ ଭଗବାନ ସଦାଶିବଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ବିଶ୍ୱେଶ୍ୱରାୟ ନମଃ। ସମସ୍ତ ବିଶ୍ୱର ଈଶ୍ୱର ଭଗବାନ ବିଶ୍ୱେଶ୍ୱରଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ବୀରଭଦ୍ରାୟ ନମଃ। ବୀର ତଥା ଶାନ୍ତ ସ୍ୱରୂପ ଭଗବାନ ବୀରଭଦ୍ରଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ଗଣନାଥାୟ ନମଃ। ସମସ୍ତ ଗଣଙ୍କ ସ୍ୱାମୀ ପ୍ରଭୁ ଗଣନାଥଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ପ୍ରଜାପତୟେ ନମଃ। ସମସ୍ତ ପ୍ରାଣୀଙ୍କୁ ସୃଷ୍ଟି କରିଥିବା ଭଗବାନ ପ୍ରଜାପତିଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ହିରଣ୍ୟରେତାସେ ନମଃ। ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ଭଳି ତେଜବନ୍ତ ଭଗବାନ ହିରଣ୍ୟରେତାଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ଦୁର୍ଧର୍ଷାୟ ନମଃ। ସଦା ଅପରାଜେୟ ଭଗବାନ ଦୁର୍ଧର୍ଷଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ଗିରିଶାୟ ନମଃ। ପର୍ବତର ଈଶ୍ୱର ଭଗବାନ ଗିରୀଶ୍ୱରଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ଅନଘାୟ ନମଃ। ଦୋଷରହିତ ନିର୍ଭୟ ପ୍ରଦାନ କରୁଥିବା ଭଗବାନ ଅନଘଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ଭୁଜଙ୍ଗଭୂଷଣାୟ ନମଃ। ନାଗ ଯାହାଙ୍କର ଭୂଷଣ ସେହି ଭୁଜଙ୍ଗଭୂଷଣଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ଭର୍ଗାୟ ନମଃ। ଶ୍ରେଷ୍ଠ ଯୋଗୀ ଭଗବାନ ଭର୍ଗଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ଗିରିଧନ୍ୱାନେ ନମଃ। ମେରୁ ପର୍ବତକୁ ଧନୁ କରିଥିବା ଭଗବାନ ଗିରିଧନ୍ୱାଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ଗିରିପ୍ରିୟାୟ ନମଃ। ପର୍ବତକୁ ଖୁବ୍ ଭଲ ପାଉଥିବା ପ୍ରଭୁ ଗିରିପ୍ରିୟଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ କୃତିବାସସେ ନମଃ। ବ୍ୟାଘ୍ର ଚର୍ମର ବସ୍ତ୍ର ଧାରଣ କରୁଥିବା ଭଗବାନ କୃତିବାସଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ପୁରରାତୟେ ନମଃ। ବନ୍ୟ ପରିବେଶ ଯାହାଙ୍କ ବାସସ୍ଥଳୀ ସେହି ପୁରାରାତଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ଭଗବତେ ନମଃ। ସର୍ବସମର୍ଥ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ସମ୍ପନ୍ନ ଭଗବାନଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ପ୍ରମଥାଧୀପାୟ ନମଃ। ଭୂତଗଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ସେବିତ ଭଗବାନ ପ୍ରମଥାଧୀପଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟାୟ ନମଃ। ମୃତ୍ୟୁକୁ ବିଜୟ କରିଥିବା ଭଗବାନ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଓಂ ସୂକ୍ଷ୍ମତନବେ ନମଃ।
जी सूक्ष्मरु सूक्ष्म तनु धारण करिपारन्ति सेही भगवान सूक्ष्म तनुंकु मोर नमस्कार। ओम जगद्व्यापिने नमः। सारा जगतरे व्याप्त होई रहुथिबा भगवान जगत व्यापींकु मोर नमस्कार। ओम जगद्गुरवे नमः। समग्र जगतर गुरु भगवान जगद्गुरुंकु मोर नमस्कार। ओम व्योमकेशाय नमः। परिव्याप्त आकाश जहांक केश राशि सेही भगवान व्योमकेशंकु मोर नमस्कार। ओम महासेन जनकाय नमः। कार्तिकेयंक पिता भगवान महासेन जनकंकु मोर नमस्कार। ओम चारु विक्रमाय नमः। समस्त योगी एवं चारणमानंक प्रभु भगवान चारु विक्रमंकु मोर नमस्कार। ओम रुद्राय नमः। भयंकर उग्र रूपधारी भगवान रुद्रंकु मोर नमस्कार। ओम भूतपतये नमः। भूतप्रेतंक स्वामी भगवान भूतपतिंकु मोर नमस्कार। ओम स्थाणवे नमः। स्पंदन रहित कुटस्थ रूप भगवान स्थाणुंकु मोर नमस्कार। ओम अहिर्बुधन्याय नमः। कुंडलिनी धारणकारी भगवान अहिर्बुधन्यंकु मोर नमस्कार। ओम दिगंबराय नमः। विश्व जहांक वस्त्र सेही भगवान दिगंबरंकु मोर नमस्कार। ओम अष्टमूर्तये नमः। अष्टरूपधारी भगवान अष्टमूर्तिंकु मोर नमस्कार। ओम अनेकात्मने नमः। अनेकरे जे एक सेही भगवान अनेकात्मंकु मोर नमस्कार। ओम सात्विकाय नमः। असीम शक्तिर ईश्वर भगवान सात्विकंकु मोर नमस्कार। ओम शुद्ध विग्रहाय नमः। शुद्ध एवं निष्कलंक दिव्य मूर्ति भगवान शुद्ध विग्रहंकु मोर नमस्कार। ओम शाश्वताय नमः। नित्य ओ चिरंतन भगवान शाश्वतंकु मोर नमस्कार। ओम खंडपरशवे नमः। परशु धारण करी जे मनर समस्त अवसाद दूर करन्ति सेही भगवान खंडपरशुंकु मोर नमस्कार। ओम अजाय नमः। जे जन्म रहित सेही भगवान अजंकु मोर नमस्कार। ओम पाशविमोचकाय नमः। बंधनरु मुक्ति देउथिबा भगवान पाश विमोचनंकु मोर नमस्कार। ओम हृदाय नमः। जे केवल करुणा वितरण करन्ति सेही भगवान हृदयंकु मोर नमस्कार। ओम पशुपतये नमः। पशुमानंक रक्षाकारी ओ स्वामी भगवान पशुपतिंकु मोर नमस्कार। ओम देवाय नमः। जे स्वयं प्रकाश रूप सेही देवंकु मोर नमस्कार। ओम महादेवाय नमः। देवता मानंक देव महादेवंकु मोर नमस्कार। ओम अव्ययाय नमः। जे अक्षय एवं अपरिवर्तित सेही अव्ययंकु मोर नमस्कार। ओम
हरये नमः। समस्त दुख संताप हरणकारी भगवान हरिंकु मोर नमस्कार। ओम पूषदंतभिदे नमः। समस्त बाधा दूर करुथिबा भगवान पुषदंतभितंकु मोर नमस्कार। ओम अभ्यग्राय नमः। केबे व्यग्र न होई स्थिर रहिथिबा भगवान अभ्यग्रंकु मोर नमस्कार। ओम दक्षाध्वर हराय नमः। दक्षंक यज्ञ नाश करिथिबा भगवान दक्षाध्वर हरंकु मोर नमस्कार। ओम हराय नमः। पाप हरणकारी भगवान हरंकु मोर नमस्कार। ओम भगनेत्राभिदे नमः। भगदेवतांक चक्षुको दृष्टिशक्ति प्रदानकारी भगवान भगनेत्राभिदंकु मोर नमस्कार। ओम अव्यक्ताय नमः। इंद्रिय सम्मुखरे प्रकट हेउनथिबा भगवान अव्यक्तंकु मोर नमस्कार। ओम सहस्राक्षाय नमः। अनंत आखि ओ अनंत रूपरे प्रकाशित भगवान सहस्राक्षंकु मोर नमस्कार। ओम सहस्रपदे नमः। जिए एक स्थान रे थाई सर्वत्र गमन करि पारंती सेही भगवान सहस्रपादंकु मोर नमस्कार। ओम अपवर्ग प्रदाय नमः। मोक्ष प्रदानकारी भगवान अपवर्ग पदंकु मोर नमस्कार। ओम अनंताय नमः। जहांकर अंत नाही सेही भगवान अनंतंकु मोर नमस्कार। ओम तारकाय नमः। मानव जाति को तारण करुथिबा भगवान तारकंकु मोर नमस्कार। ओम परमेश्वराय नमः। जिए प्रथम एवं परम ईश्वर सेही प्रभु परमेश्वरंकु मोर नमस्कार। इति श्री शिवा अष्टोत्तर शतनामावली संपूर्णम्।